सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन अयोध्या में श्री राम मंदिर लेल भूमि पूजन। प्रधानमंत्री 3 घंटा अयोध्या में रुकतन। एगो विशेष डाक टिकट भी जारी कैल जाए, जेकरा में स्वयंवर से लेके रावण वध तक के पूरा कहानी रहत। लाल कृष्ण आडवाणी वीडियो जारी करके कहलका है कि दिल के करीब रहल सपना आज पूरा हो जाए। देश भर में कोरोना मरीज के संख्या 18,67,018 तक पहुंच गया। अबले 39,097 आदमी के जहां कोरोना से मौत हो गया, वहीं 12,39,504 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 62,031 तक पहुंच गया। अबले 349 आदमी के कोरोना से मौत होलक है त 40,760 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान भी कोरोना पॉजिटिव पावल गए है। बिहार में 15 अगस्त तक रोज 50,000 कोरोना जांच करल जाए। सुप्रीम कोर्ट कहलक है कि बुजुर्ग सभे के समय पर पेंशन दिल जाए। नामी रंगकर्मी इब्राहिम अलकाजी के 94 बच्छर के उम्र में देहांत हो गया। वो राष्ट्रीय नाट्य विद्यालय के निदेशक भी रहलन है। सेना में अस्थायी कमीशन लेल महिला अफसर सभे से मांगल गेल है 31 तारीख तक आवेदन। राज्य में जीविका दीदी सभे मिलजुल के लगौतन 62 लाख पेड़। बिहार के 35 गो अभ्यर्थी यूपीएससी में सफलता हासिल कैलन। जमुई के रवि जैन के भेटायल 9वां रैंक। सुशांत सिंह राजपूत केस मामला में मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन सीबीआई जांच के सिफारिश। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,84,90,278 तक पहुंच गया। अबले 6,98,515 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,17,17,689 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। पाकिस्तान कश्मीर, लद्दाख, जूनागढ़ पर ठोकलक है अपन दावा। लेबनान के राजधानी बेरूत में भीषण विस्फोट होल, जकरा में 10 आदमी के मौत हो गया। अमेरिका में अब H-1B visa धारक सभे के नौकरी न भेटाए। उत्तर कोरिया मिसाइल से दागे जाए वाला परमाणु हथियार विकसित कर लेलक है। यूरोप अमेरिका में भी भूमि पूजन के लेके दीपोत्सव के पूरा तैयारी कैल गए है। उन्हें नेपाल में भगवान राम के ससुराल जनकपुर में भी मनावल जाए दिवाली। गया के पूजा कुमार के यूपीएससी में भेटायल 207वां रैंक। गया जी में सांझ पहर चलल तेज आंधी, पानी भी बरसल, जेकरा में कुछ पेड़ उखड़ गए और जहां तहां बिजली सेवा बाधित हो गए। गया के रहवैया डॉक्टर आशीष कंधवे बनावल गेलन है रामायण विश्व महाकोश लेल बिहार झारखंड के समन्वयक। और अब कुछ खेल के समाचार। अंतर्राष्ट्रीय फुटबॉल संघ के फैसला है कि फुटबॉलर मैदान पर अगर खांसतन तब उनका सीधे लाल कार्ड दिखावल जाए। इंग्लैंड और पाकिस्तान के बीच पहल का टेस्ट मैच आज से। ई बेर चीनी कंपनी बेबो न हो सके है आईपीएल के स्पॉन्सर। आईपीएल मैच के दौरान हर 5वां दिन खिलाड़ी सभे के कोरोना जांच करल जाए। और राष्ट्रीय निशानेबाजी शिविर फिर से स्थगित कर देवल गए है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार में आज और कल पानी बरसे के संभावना है। उन्हें मुंबई में भारी बारिश से जीवन अस्त-व्यस्त हो गेल। 3 आदमी के मौत के भी खबर है। उत्तर बिहार के कैकन जिला में बाढ़ के स्थिति गंभीर बनल है। और चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। और चली चलित अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।